अब गोपाल भाई के देखे गोपाल भाई के बियाह भइल विकास भैया। अब हमने के यहाँ के रस्म होला जकरा बियाह होला ओकरा मुंह देखाई देल जाला। गोपाल भाई आनन फानन में जलगेड़ा ऐसा दिए ये महाराज कोहबर में ढूक गईले आ ढूक गईले तो लोग फोन के लिए गोपाल मुंह देखाई मेहरारू के दिल जाला कहले कि ये मोर दे बाजार तर गइबे न कोई नहीं है हम तो अब ये पानी में से निकलल बानी कहले कि अच्छा 1000 रुपया बा ओही मेहरारू के मुंह घर के 1000 मेहरारू के देनी तो मेहरारू कहते राजा जी आए हमर राजा जी रउआ तो धनियों के धनी है जी रउआ 1000 रुपया देनी जीवन में पहला बार 1000 रुपया देखनी है रउआ तो रजो के राजा है जी नदिया घास काटे खुनी रोहरी में कतने मुंह देख ले लेकिन 15 रुपया से रेटे ना बढ़ा रोहरी में कौन मुंह देखा जाएगा जी रउरा तो राजा को देनी 1000 रुपया मुंह दिखाई लेनी है अब लौट के जाए दिन नैहर हमहू रेट बढ़ा चलिए अब हमने के समय आरार धर ले लेबा एगो गजल के भाव कारण के यूट्यूबर लोग आइल बा एगो प्रेमी एगो प्रेमिका प्रकाश नित प्रतिदिन मिलता एक संग है ना तोर बाजी के संग है तब तोर बाजी पढ़ा दे थी मोछे मास्टर का थे तोर बाजी मास्टर हथो ये ना थे त मैया तो बीए पास हो गेल होता प्रेमिका के विवाह तय हो जाता वो अपना बलमुआ के घर जाए के तैयारी करता लइकवा कहता गिरी अरे तारा बिना हम एक पल जियब कैसे कि जिंदगी जहर के पियब कैसे तारा बिना नैना नैना अरे बहुत बहुत कुछ कर रहा है यार बहुत बोल रहा है तारा बिना हम एक पल न जियब का है मुंह गिरौले बाड़ी काहे रे ए राजा जी अब हमार शादी तय हो गइल बा हां लइका से ना हमार टेंशन मत करा केना सन टेंशन ना ले रे आएंगे तो लइका से तो टेंशन का जरूरी है बेगर टेंशन के लइका होता है उ लइकवा प्रेम में पागल होके कहा गजल के भाव कि तहरा बिना कैसे हम जिया जहर जिंदगी के कैसे हम पिया जहर जिंदगी के कैसे हम पिया जो नैनवा जो तारा रोक बना जिंदगी में पागल बना के सर्टिफिकेट जाते अब तो जाता हमके मुआ के अब बोला मुआ के घर खुश जा आइल बालिका
रंजन पैक अध्यक्ष तेजपुरा 500 रुपया के पुरस्कार दिलवाने हमारा प्रिय मित्र है। अब तो जाता हमके बुआ के अब तो खुसरा तहरा बिना कैसे रही अब जाता रू हमके मुआ के अब खुसरा बनवा मोहन कुमार जी एयरफोर्स 100 रुपया के पुरस्कार देनी मोहन भैया। अब रुपया काहे ला देते ले ली मुंह तो पतल पानी पीने के होई। हां 5 गो डोंगो पे खियावे के होई। 5 गो डोंग ना खियाई। हां 5 गो डोंग मत खियाई। हेलो हां एगो बोट दे के मुसहर के खिया दी। हाँ अमित कुमार यादव सरपंच साहब माला देव सरपंच साहब के जोरदार अब तो जाता रू हमके बुआ के अब खुसरा लइकवा कहता रोवे रोवे हमार बता कैसे बजरता फूल के भी गुछाया काटे सा फूल के गुछा भी काटे सा अरे कलम कुमार लयदार के धरती हो रोवे रोवे रोजे रोजे आगे आगे जरा रोवे रोवे आगे आगे रोवे रोवे आगे आगे रोवे रोवे जरा फूल के सजरिया पिकाट
एकरा गजल कहल जाला। एकर एकर ये गजल है। पहले कहा तू मत आइया, तू जब आइया, तू मत आइया, तू जब आइया, अब तू चल जा फल ओढ़ा के अपने हाथे तू अगिया पदवा समय हमार हो गई। हो गई बा मालिक, समय हो गई बा। 2 मिनट उनको बढ़ा दे, गीत न बिगड़े। लास्ट अंतरा बा। कलम विकास के लेखनी रोवता, कलम विकास के लेखनी रोवता, हमारा नाल वादक सरजुन भैया परिस्या निवासी के पुत्र रुंजय कुमार जी बड़ी बड़ी रुपया के पुरस्कार देनी। हार्दिक हार्दिक अभिनंदन। कायब फुलाइल बाटे आगे आगे तो रे पगली पिछड़ गई तू, पिछड़ गई तू, पिछड़ गई तू, पिछड़ गई तू, अब पगला तू हमारे तू तो चल जाए अब तो फल ओढ़ा के हमारा देहिया में तो चल जाए अब कफन बोला के हमर देहिया में अगिया लगा के चल जाए अब कफन बोला